मंगला भाभी, हेलो भाभी, ए भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और अभी तो 3 भी नहीं बजे। और मेरी छुट्टी? पूरे 4 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है तो मेरे अंदर महल में चल। क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सब भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? मैं क्या कर रही हूँ? मन्ने नू बता, अक आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी ना, को बांदा था। ओ देवर। हाँ। मेरी गैल कोई बांदा वांदा नहीं था, मेरी गैल बांदी थी। भाभी, झूठ ना बोला, के तो तू बता दे सच्चाई। अच्छा। नहीं, मैं पता कर लूंगा सच्चाई। देवर, मुझे लगता है तेरी कुछ नीयत में ही खोट है। क्यों? क्यों? देख, तेरी आज तो आंखें भी लाल लाल सी हो रही हैं। अच्छा। तेरे लत्ते भी कुछ गंदे गंदे से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गंदे कर राखे हैं। सुन, के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं, मैं पता करूंगा तो ठीक नहीं होगी। कर ले पता, जा। कोई भी नहीं है। कोई नहीं है ना। मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। आए रे, किस ते तू बतलावे से? मैं? तू। किसी से नहीं। भाभी, ना शर्मावे से? जा, जा। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? गैर मर्द की। क्या? गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे द्योर लखावे से? किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओ भाभी। देवर। हाँ। तेरा कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है भाभी, मैंने सब कुछ देख लिया, साफ साफ बता दे। क्या देख लिया तन्ने? सब कुछ। सब कुछ? सच्ची? मुच्ची। खाइए माँ कसम। तेरी माँ की। अच्छा। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख लिया है, हाँ। तुझे पता चल गया है तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, है ना? तेरा मेरा किसने बांटा? और पागल, इस बात को यहीं दबा जा, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। मतलब यो बात तेरे मेरे बीच में? सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। यो बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर भाभी, तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। और राजेंद्र सन ऑफ कुंडाराम मिस्त्री जांगिड़ साहब 1100 रुपए मंदिर में और 500 म्हारी पार्टी को। राजेंद्र जी का बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। तू उसकी टेंशन मत ले देवर, उसको तो मैं समझा दूंगी। बस तू मेरी बात मान जा पागल, और तेरे लिए बढ़िया बढ़िया से पकवान बनाऊंगी, तेरी दिन रात सेवा करूंगी। अरे जो कहेगा खाने के लिए वो खिलाऊंगी तुझे। शर्मा ले, थोड़ी बहुत शर्मा ले। मेरे भाई ने, मेरे बाप ने जो इज्जत म्हारे खानदान की बना रखी थी, तन्ने सारी माटी मिला दी। अच्छा? हाँ। के मिला दी माटी में? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरा भी ना मानूं तेरी दाब, इतरा भी ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे, मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपणा मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। तू चाहता क्या है देवर, नहीं ये बता। मैं सच, सच चाहूं हूं मैं। क्या सच जानना चाहता है? कौन था? कोई भी था, तू के ले, मेरी लाइफ मैं कैसी भी जीऊं। लाइफ तो तू जी ले, पर मगर ये गैली जी लेती मेरे बड़े भाई गैल। अच्छा? हाँ। देख देवर, मैं तेरी भाभी हूँ, भाभी, और भाभी से इस तरीके की बातें नहीं करते। और भाभी भी एक माँ के समान होती है। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? ओए! बहुत होगी तेरी, बहुत सुन ली मैंने, अब तेरी कती नहीं सुनूं मैं। भाभी, मैं तन्ने अपनी माँ ए समझा करता, पर तू बेरा के लिकड़ी? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली। देवर! बोलिए, क्या कह रहा? किसे कह रहा? भाभी, भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारया, इतना दुख शायद मन्ने, छोटे से न छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से न छोड़ के बाप मर गया था, पर इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारया जिब होया है। अगर मेरी बात नहीं मानेगा ना, तो तेरा वो हाल कर दूंगी, ना घर का छोड़ूं ना घेर का। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की डैल में, रे छम्मा गुरु की डैल में, अब कुछ भी नहीं सुहावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा ना? थप्पड़? अभी जाके अपने बड़े भाई तै तेरी सारी बात बताऊंगा, तेरी 1 मिनट में तेरी, आजा तू आज। अरे देवर, तू अपने भाई से क्या बताएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काढूंगी। आजा। ओ गधी, आजा। पूंछ काढा गया, जा। अरे विक्रम। भाई भरतरी। आपको तो मेरे भाई, अरे क्यों रोता है विक्रम? के बात भाई? ओ विक्रम, क्यों रोता है? भाई, के लाड चाव माटी में मिल गए। अरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे से। अरे भाई भरतरी, तेरी बहू। मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। पिंगला? अरे झूठ बोलता है तू। पिंगला तेरे थप्पड़ नहीं मार सकती। पिंगला तो तुझे बेटे बराबर प्यार करती है, तू झूठ बोलता है। अरे मैं तेरे इतने लाड करता हूँ और पिंगला मेरे ते बत्ती तेरे लाड करती है। ना भाई, मेरे लाड करणिये तो मर गए। ए विक्रम! जे आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं मेरे मार दे। तो क्या भाभी ने तेरे मारा? पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोचा पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई। मेरे लोग चुगरदे फिर गए और भाई मेरे लाड करणिया मर गए। विक्रम, मेरे तो बात जचे कोन्या। मेरे सर की कसम खा के पिंगला ने तेरे थप्पड़ मारा। तेरी सौगंध ले, कान भी मरोड़ दियो। तो विक्रम, देख लाल है, देख। पूरे दरबार के बीच तू देख, पिंगला की रेह रेह माटी कर दूंगा। अरे लाडले, मेरे तो बेटा भी तू और भाई भी तू। पिंगला राणी हाजिर हो। पिंगला, ए पिंगला। ए इंगला पिंगला नो कहे। तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा? ए पिंगला! अरे! देख रोण लगी, डर गई। पिंगला, ए पिंगला, तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देखिए। अरे पिंगला, देख महाराज, देख। तेरे बाल किसी डाकण चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। पिंगला, हाँ। ये तेरे अस्त व्यस्त कपड़े, आखिर क्या कारण है? क्या कारण है? हाँ। अरे महाराज, कारण तो यो बताएगा। तू पहले न्यू बता। महाराज, मैं बताऊंगा कारण या ये बताओगी? सुन, के शेरां के, इशारे में समझाऊं, प्रजा बैठी पूरी। बता। के शेरां के अखाड़े में करता सियार खिलाड़ी देख्या। शेरों के अखाड़े में सियार गीदड़ा, शेरों के अखाड़े में करता सियार खिलाड़ी देख्या। और म्हारे रजपूतां की औरत की गैल एक पाजी, एक नीच करता यारी देख्या। ओ। यानी के? यानी कि? पिंगला। ओ। आ क्या करती है? महाराज, ये क्या कह रहा है, आपको पता भी है? हाँ, बता। पहले न्यू बता, तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़ हाँ मारा महाराज। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। इसकी गलती तो मैं बताऊंगी महाराज। क्या गलती है? महाराज, ये जो मेरा हाल हुआ है ना महाराज, हाँ। ये आपे नहीं हुआ महाराज। आपे नहीं हुआ महाराज, वो मोटा ये सारी गलती तो महाराज इसकी है, इसकी। ए पिंगला, ये मेरा छोटा भाई है, इसके ऊपर इल्जाम लगाती है। छोटा भाई? यो छोटा ना महाराज, नू कहा करे ना कि सांप को बच्चा के छोटा के बड़ा, जहर तो बराबर हो। यो महाराज वही जहर है वही। विक्रम, के कहे यार? या तो महाराज धाप का गुंडी पड़ी है महाराज। मैं के बताऊं महाराज, बहुत गंदी है यो। गंदा तो ये है महाराज, मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे। मेरी पिंगला राणी, क्यों रो रो रुदन मचावे से? हो तेरा विक्रम से बदमाश। भाइयों, क्या ये बच्चा आपको बदमाश दिखता है? हाथ ठा के बताओ, सारा देश नाटे है। अच्छा। मेरा विक्रम ना बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। पिंगला राणी, रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रुदन मचावे से। विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। इन्हें के करया? इन्हें के करया? न्यू करे है। भाई, एक खाज हो रही है। हेलो, ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तूने मेरी गैल करी है। अरे तू कह री वैसा पिंगला, भला तू कह री वैसा पिंगला। विक्रम भाई कोन्या। कि देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई कोन्या। देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई कोन्या। लोगो, छोटा देवर बेटे बरगा, छोटा देवर बेटे बरगा, के तू माई कोन्या। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही कोन्या। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही कोन्या। अरे स्याणी, तू मेरे ब्याही है, इसकी तो माँ बराबर भाभी है। मेरी बात सुन ले महाराज कान खोल के, अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। ओ स्याणी, एक के तलवार है, दूसरी कोन्या। अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार पाड़ के वो म्यान ही फाड़ दी। अरे क्या करे है यो? महाराज, क्यों झूठ बुलवा सा, म्यान में ना हो, मोटा मुंडा को पाट को। इसे बोल बोल के, रे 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 रे, इसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से, बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम बोले झूठ। विक्रम ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम। भाई। भाई, कोई गलती होगी के? ना भाई, मेरे ते गलती ना हुई, गलती तो इसने करी थी। पिंगला। हाँ। मेरे भाई पे गलती होगी तो क्षमा कर दे। अरे महाराज, छोटी मोटी गलती होती तो मैं माफ कर देती, लेकिन इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। फिर तू क्या चाहती है? मुझे इंसाफ चाहिए। इंसाफ करूं? जी। कर दूं? करिए। विक्रम। जी भाई। तेरा मैं क्या लगता हूँ? मेरा भाई। पिंगला, तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई किसके बराबर? भाई बाप बराबर। बाप कौन? बाप भगवान बराबर। तेरा भगवान। हाँ। पति किसके बराबर? पति परमेश्वर। परमेश्वर मतलब? भगवान। तेरा भी भगवान। मेरी कसम खा, तू सच्चा है रे झूठी है? भाई, तेरी कसम, मैं सच्चा हूँ या झूठी है? ताली बजानी पड़ेगी अगर सच्ची बात है। पिंगला। जी। तेरा भी भगवान हूँ, क्या तू मेरी कसम खा के कहेगी कि तू सच्ची है? हो गया फैसला? तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा गो। भाई, ना मैं तेरा भाई और ना मैं तेरा धणी। और बन दे। राजा होके फैसला करूंगा। विक्रम। जी। तेरे कने कोई सबूत हो तो बता। भाई, जिस टाइम मैं अपनी भाभी के धोरै गया था ना, हाँ। कोई सबूत, कोई आदमी था ही नहीं, बस एकली यो थी, भीतर तै सांकल बंद थी। मन्ने न्यू झांक के देखी, मन्ने तो बाल बाल दिखे दाढ़ी मूछ के बस। पिंगला। जी। तेरे पास कोई सबूत या गवाह? है महाराज। कौन है? मेरी गैल जो मेरे साथ मेरी बांदी रहती है। बांदी? आप उससे पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज के चरणों में बांदी का प्रणाम। बांदी भी जोर की ले रही है भाई। हाँ बांदी, तूने क्या देखा? महाराज। हाँ। नजारा तो ऐसा देखा। नजारा देख रही है, अरे ना सुनना हो रहा है। के नजारा देखा? महाराज, मैं बोलूंगी ना तो मुंह छोटा और बात बड़ी हो जाएगी। अरे इसका मुंह बड़ा करो भाई। महाराज, कोई मूसल मासल ल्याओ, इसका मुंह बड़ा करांगे। हंसे मत ना, गवाही फेल हो जाएगी। बोल, के देख्या? महाराज। हाँ। मैंने जब महल में एंट्री करी ना रानी के पास, तो मैंने देखा कि विक्रम रानी के साथ छेड़छाड़ कर रहा था। अच्छा, अरे, ए। देखा महाराज, अरे इसके देख, महाराज, इसके लात दे दे जाके। इधर आओ। ऐसे मार महाराज इसे। हाँ, तू लात मत मार, तेरी छोटी लात है। इधर आ। हाँ जी। अपनी सफाई में कुछ कहेगा विक्रम? हाँ जी, बांदी उरा। हाँ। तन्ने सच में देख्या मैं? हाँ। ए नपुती, क्यों झूठ बोला? सुन, सच में देख्या? देखा, मैं उती तो थी बेड के तले। ओहो, महाराज, यो बेड के तले होती, मैं कुछ करता, ठुक ठुक के नहीं मर जाती हो। जा सकती हो। विक्रम, आपकी गलती पाई गई। क्यों? इधर आ। हाँ जी। एक काम कर। भाई। ये तेरी भाभी है ना? हाँ, हाँ। एक बार तू उससे माफी मांग ले। मैं क्या बात की माफी मांगू? तू मांग माफी, मैं तो को मांगू ना। हो मेरे बाप, उरे न सुन। हाँ। भाई, ये तेरी भाभी गरम सुभा की है, एक बार ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। यार, बहू तेरी, ठंडी मैं करूं। तू तो उल्टा बोले यार। भाई, इन माफी मांग, पैर पकड़ ले, धोक मार ले। तो मैं क्यों पकड़ूं? मेरी कोई गलती कोन्या। तन मेरी कसम यार, घर ना बिगाड़े, मांग ले। तू तो काल नु कहा, मेरी सौगन, कुआं में पड़ जा, मैं तो ना पड़ूं भाई। जा, कर ले, कर ले। ये क्यों कर ले? मना ले। तन्ने बताऊं, फिर देख ले, रूस जाऊंगा तो। जा, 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 जा। या ना मानने या मुंदा। अरे मान जागी। हो। भाभी। Don't touch me, my तन बदन। जब मैं मेरा बड़ा भाई की जगह है तो ना, तो नो कॉम्प्रोमाइज is सपोड़ा ही सपोड़ा। शर्म नहीं आ रही थोड़ी बहुत? क्या सपोड़ा? सपोड़ा मतलब पूरी पारी, और तो के। अच्छा। हाँ। तू भी खाएगा फिर? हाँ। सुन, अब तू अपने ओरिजिनल रोल में आ जा भाई, फिलहाल सुन नहीं रहा तेरी बात। अरे मैं नू कह रही, तू आजा तू, तुझे शर्म आनी चाहिए। तूने अपनी भाभी माँ की गैल में कितनी गंदी गंदी हरकत करी। अच्छा, ये तो और बात होगी, धीरे ही बता के मतलब के प्लान आगे का? नू ही मिलोगे क्या? अक मान जाएगी? मतलब तू सुधरेगा नहीं है? सही बता। तू क्यों फूके मेरे ते? तू के चावे नू बता। मैं नू चाहूँ, के चाह सा तू देवी? मतलब तू मानेगा नहीं है ना? भाभी, शर्मा ले थोड़ी बहुत। अरे तू शर्म कर ले तू। आड़े तो तू बच जाएगी, लेकिन एक अदालत परमात्मा की और है। अच्छा? हाँ। जा चल, बकवास मत मेरी बात सुन ले एक बार। कह दे अपनी बात। अरे पाप करे और डरती कोन्या। आए पाप करे और डरती कोन्या। क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी तू मने देख के झड़ा करे। जाणू सूं औकात तेरी तू मने देख के झड़ा करे। सत की गाड़ी पार तिरे ना, झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस, मूरख माणस अड़े बात पे, श्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, श्याणा माणस टळा करे। मेरा भाई ओ भाभी, रे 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 रे। मेरा भाई ओ भाभी झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ, मैं कोन्या बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तने सलोवे से। ओ बिंदला रानी, रो रो रुदन मचावे से। बिंदला रानी, रो रो रुदन मचावे से। तमाम गवाह और सबूत को देखते हुए विक्रम दोषी पाया गया। जी। बता, के चाहती है तू? इसको महाराज इतनी बुरी सजा दो, इसकी रूह तक कांप जाए। बोल, क्या सजा दूं? सबसे पहले महाराज, इसकी ये जो दोनों आंखें हैं ना, ये जो आंखें, इन्हीं आंखों से इसने मुझे देखा। इसकी आंखें निकलवाई जाए। दोनों आंखें निकलाई जाए और महाराज। बोल। और मुझे इसका एक कटोरा खून चाहिए। नहीं, और भी मंगवा ले एक थोड़ी बहुत प्याली। ठीक है, जा सकती हो। ठीक है महाराज। विक्रम। जी भाई। तूने मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या तेरे गुरुओं ने ये सिखाया है? भाई की नारी, मित्र की नारी अपनी माँ से बढ़ के होती है, और तूने बदचलन इतना बुरा कर्म करा। भाई, क्यों बावला हो रहा है? सच में इतना सीरियस ना होवे, मेरी कोई गलती कोन्या। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। हाय कुणसी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। झूठ के चक्कर के मैं फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्कर में मैं फंस गया, विक्रम था भोला भाला। इब सजा मौत की, इब सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में। क्या? इस रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए, ओ तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बड़े भाई दिनेश राव जी, गुरु प्रॉपर्टीज रेवाड़ी से 1100 रुपए फिर देते हैं। ढिल्लों साहब, ये भी 100 रुपए और देते हैं। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। और रोशनलाल सोकल जी, 500 मंदिर में, 100 रुपए हमारे लिए। रामअवतार सोकल जी, 50 रुपए मंदिर में, 10 रुपए म्हारे। हरि सिंह जागीदार, 1000 मंदिर में, 100 रुपए हमारे लिए। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। अरे भाई कोन्या विक्रम, अरे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोन्या रे, मन्नै गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। गैर, जहर। हाँ। अर वा अमृत। शिव अमृत। सै? हाँ। तो पी ले, अमर हो जाएगा। जा। मन्नै इस बात का दुख कोन्या मेरी भाभी गलत लिकड़ गई, दुख तो इस बात का है कि जो मेरा बड़ा भाई, मेरी माँ मरते टाइम मेरा हाथ तेरे हाथ में दे के गई थी ना, भरतरी इसका ध्यान राखिए। और वो बड़ा भाई आज न्यू कहे, मार दिया जाए या छोड़ दिया जाए। अरे तेरे खिलाफ सबूत है, गवाह है। गवाह सबूत खरीदे भी जा सकते हैं। तो तन्ने क्यों ना खरीदे? मैं सच्चा था, मैं क्यों खरीदता? अरे तू पापी है, तेरे लक्षण मैं दूर ते देखूं। तन्ने गलत काम करया है और इब मैं तन्ने सजा मौत देता हूँ। दे दे मौत, पर जाते जाते एक बात जरूर कहूंगा तन्ने। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। अरे कौन कहे दुनिया में बदकार लुगाई हो सै? एक बार आँख खोल के देख, घर बार लुगाई हो सै। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी, पूछ के न देख लियो, बतावें उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। विश्वास ना करे। 500 रुपए आदरणीय रामकिशन सोकल साहब देते, भाई का बहुत बहुत धन्यवाद। विक्रम। आज का बोल्या याद राखिए तेरे इस विक्रम भाई का, अर दुनिया में तो खो देगा तने बहम लुगाई का। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। इज्जत कर दी ख्वार तने। जल्लादों को मत सौंपे, जल्लादों को मत सौंपे अपने हाथां ते मार मने। ओ जल्लादों को मत सौंपे अपने हाथां ते मार मने। राम किशन सोचा करते, दिनेश राव सोचा करते, मेरी गद्दी का हकदार तने। दीन दूनी ते, दीन दूनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। दीन दूनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। अमित चौधरी है, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। ओए बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान।